ओ लग्गी जोहार, कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल नू निमन ओर्मरिन एन परिछादन। इन्ना कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल नू नम्है गुसन ओन्टा नेपाल ती पाहिनी बरचकी रई सरना उराँव। तो सरना उराँव राष्ट्रीय मानव अधिकार आयोग नेपाल नू काम ननी और कुँड़ुख़ समाज खतरी गे हूँ काफी अदी गे योगदान रई, साहित्यकार हूँ हिके। और ई लेखा इन्ना ई प्रोग्राम ती और अदी गही भेंट नंजका ती कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल नू काफी नम्है आलर गे मार्गदर्शन और डहरे ख़क्खरआ ओंगो एन एन्ने घोखदन। तो सरना उराँव निंगन एन कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल नू परिछादन। ओ लग्गी। नमस्ते। जय धर्मे। तो सरना उराँव निंगन एन थोड़ा सा निंग्है बारे नू परिचय अख़आ बेद्दन। एन नेपाल ती, एंग्है एड़पा नेपाल नू सुनसरी जिल्ला इनरवा नगरपालिका नू रई। अखनी एमा गे काठमांडू नू रअदम। एन राष्ट्रीय मानव अधिकार आयोग नू एज अ ऑफिसर नू नलख नन्दन। पद नू रअदन की कुँड़ुख़ समाज खतरी हूँ कुछ कुँड़ुख़ समाज खतरी हूँ का नलख नन्नुम बरनुम रअदन। का ऑफिस नू नलख नन्ते समाज नू नलख नन्दन। बहुत कोहा कत्था हिके कि इन्दा व्यस्त निंग्है सरकारी नलख नन्ते हुए भी समाज गे ओथरना अजम कोहा कत्था हिके और ओन्टा बहुत कोहा त्याग हिके। तो फिर ओंगोन निंगन एन धन्यवाद चिअदन कि इन्दा व्यस्त समय नीन ओथरअर की कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल ती नम्है कुँड़ुख़र गने कछनखरआ गे बरचकी। तो कुँड़ुख़ समाज नू निंगा बहुत बहुत धन्यवाद चिअदन एन। एंगन इन्ना ओन्टा अवसर चिचके कछनखरआ गे नेपाल तरती। एन हूँ ई चैनलन एरदन, कमेंट गुट्ठी नन्दन। बहुत खुसमा रआ लगदन इन्ना एन निंग्है गने कछनखरकन की। हाँ, एमा गे कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल ता जाको दर्शकर गे और एंगा गे विशेषकर बहुत रीझ लग्गा लगी कि नम्है गुसन एन्ने बढ़िया नलख ननू बहिन बरचकी रई। तो एन सबसे पहले निंग्है ती मेना बेद्दन कि कुँड़ुख़ भाखा या भाषा अदी गही स्थिति या अवस्था अक्कुन नम्है समाज नू एकासे रई और इदिन एकासे विकसित नन्ना पड़ारओ, बढ़ाबअना पड़ारओ, इदी गही पत्त नू नीन एन्देर घोखदय? सवाल ही लागी धन्यवाद चिअदन फेर। अब भाषा होरमर ही अपना अपनी मनी, होरमर जात जातियर ही, आदिवासिर ही मातृभाषा, अयंग भाषा बअनर। अदिन अगु, अदिन मा मोधरआ गे अगु बढ़ाबआ पड़ारओ। अदी अगु एकासे बढ़ाबे, अदी बढ़ाबे बअना ती पहले एन बते थोड़े कुना भाषा संबंधी कत्था उइया बेद्दन। जरूर, जरूर। भाषा एड़पा नू कछनखरना, ऑफिस नू कछनखरना, नलख बेड़न कछनखरना लिखला मल्ली। ई भाषा ओन्द जनजाति, समुदाय, धर्म, संस्कृति संगे जोड़रका मनी। भाषा ओन्द साधन और माध्यम दुनू हिके। माध्यम एकासे बने, अब एंग्है एन इन्द्रुम कछनखरोन होले नीन आ माध्यम, भाषा ही माध्यम लेके नीन एंग्है कत्थन बुझ। उसके बाद भाषा ओन्द नम्है अपना पहिचान हूँ कमी, पहिचान हूँ हिके। भाषा बेगर आदिवासिर ही ना ता और जातियर ही पहिचान मा कमरा सकी। औंगे लेके ई भाषन जोगाबअना एकदम चाड़ रई। इदिन ओन्द पद्दा ता आलर, ओन्द समुदाय ता आलर खाली कछनखरओर की अगु मा बढ़रओ। आर ही एन्देर गे बने आर ही पहुँच मइय्याँ गूटी मा मना सकी। ई भाषन पद्दा ता आलर तो कछनखरनर, कछनखरनर, मला। उसके बाद पढ़चका लिखचका रअनर जत्ते भी आर गे हूँ अगु बढ़बआ गे कछनखरआ पड़ा रई। संसार भरी 6000 भाषा कछनखरनर। अइय्या नू 100 झना लोगर ती कम कछनखरर भाषान, ओन्टा भाषान बने, आद ओन्टा केचका सरहा मनी बअनर वैज्ञानिकर। औंगे लेके नम्है कुँड़ुख़ भाषान मा खेआ चिआ गे बग्गे तो बग्गे आलर कछनखरआ पड़ारर। अखनी ता आधुनिक ख़द्द ख़र्रर बग्गे अब इन्द्रुम नलख बा, भाषा बा, कछनखरआ गे, नना गे कुल तिम नेहू सिखरका मा बरचका मन्ना। अदिन ओन्टा परिवार, समाज, संगे संगीर गने रअकी सिखरनर। भाषा ही महबा एकासे रई, क्या बग्गे रई, अदिन गार्जियन, परिवार, समाज ता आलर गे बुझबआ पड़ार अखनी ता आलर। एन ई भाषा संबंधी ओन्टा कॉन्फ्रेंस नी पहले नंजकस के अदिन एन ईरकाचकन। एंगा गे मतलब एन एन्देर गे अइय्या एन नी सहभागिता मा मंजकन बअना एकदम दुखा लग्गी रहचा। इन्ना नीन मो अवसर एंगा चिच्चके अति संबंधी कछनखरआ गे। अखनी एन फेसबुक गुट्ठी नू हूँ नेपाल, इंडिया मंजा, बांग्लादेश मंजा और देश गने जुड़रका रअदन एन। नेपाल नू तो अखनी बे होले 100% आलर कुँड़ुख़ कछनखरनर, ख़द्दर ती पच्चो। लेकिन एन बांग्लादेश ईरकन, इंडिया ता आलारिन ईरकन, मा कछनखरनर बग्गे। अबड़र गने एंग्है कत्था मनी होले हुमरी ती पहले एंग्है क्वेश्चन मनी नीम कुँड़ुख़ अख़दर का बलदर। होले कत्तेकर बअनर अख़नर, कत्तेकर बअनर बलनर, कत्तेकर बअनर एम अख़दम ख़द्द ख़र्रा बल्ली। ता असन कमजोरी ख़द्दर ही मल्ली, असन तंगे तम्बर ही के। अयंग कत्था अख़ना एकदम जरूरी रई, चाड़ रई। अखनी इंडिया और बांग्लादेश नू एरदन सादरी भाषन बग्गे जोर चिच्चकनर। एन सादरी भाषा ही विरोधी मलकन। भाषा ओन्द आलर जत्ते बग्गे अख़ोर तत्ते बढ़िया, अइसन कालोर असन हूँ आर गे रआ गे सजीलो, मतलब सहूलियत मनो। इजी। हाँ, सहूलियत मनो। लेकिन सादरी भाषा नम्है कुँड़ुख़ भाषा मल्ली। आदिवासी तो हिके, आदिवासी भाषा हिके, लेकिन कुँड़ुख़ मल्ली। आर ही परसेंटेज कछनखरना बढ़ते काला लगी, एन्देरगे मने कुँड़ुख़ जातर हूँ कछनखरआ लगनर, सादरी, मुंडर कछनखरनर, संथार और कछनखरआ लगनर। औंगे अबड़र ही परसेंटेज बग्गे मना लगी, निंग्है भाषा तो कम मना लगी परसेंटेज। एन्ने स्थिति रई होले निंग्है भाषा तो असन मोधरका काले होले लोप मन्ना स्थिति मनो। आदिवासी एन्देरगे, आदिवासी एन्देरगे बअनर बने आदिवासी छुट्टे भाषा, धर्म, संस्कृति, पहिचान, वेशभूषा, परंपरा मने औंगे बअनर। हिन्दूरिन तो आदिवासी बआ गे नीन पोल्ले, औंगे। एन्देरगे बने आदिवासी री तो धर्मेम छुट्टे होना चाही, संस्कृति छुट्टे होना चाही, परंपरा होना चाही, बअनर के परिभाषा जे मंजकी रई, अइय्यन तो भाषा हूँ, भाखा हूँ ओन्टा मुख्य हिके, अइय्यन मेन। अखनी ता औंगे ख़द्दारिन सिखाबआ गे इदिन एड़पा तिम शुरू नना पड़ारओ। मा मोधरआ चिआ गे। ईद नम्है पुरखार ही धरोहर हिके, आइडेंटिटी हिके, नम्है पहिचान हिके, औंगे इदिन बग्गे ती बग्गे महबा चिआ पड़ारओ। एन सादरी मा कछनखरआ, फलना मा कछनखरआ, हिन्दी मा कछनखरआ, होले हिन्दी निंग्है राष्ट्रभाषा हिके, नेपाली एंग्है राष्ट्रभाषा हिके, अदिन तो अनिवार्य कछनखरआ पड़ारओ। इंग्लिश इंटरनेशनल हिके, अदिन कछनखरआ पड़ारओ। सादरी निंग्है समाज हेद्दे ता आलर हिके, आद हूँ भाषा ही माध्यम हिके, अदिन कछनखरआ पड़ारओ। लेकिन निंग्है भाषन मा कछनखरआ। लेकिन अखनी इंडिया बांग्लादेश नू अन्ने मा ईरकन का। कत्तेकर गे बनामा बनी, कत्तेकर गे बनी, नू अबड़ा बग्गे सादरी तरा डाइवर्ट मंजका रअनर, अखनी डंडी गुट्ठी बग्गे सादरी नू ओथरनर। बांग्लादेश नू एन्ने एंग्है जानकारी लेखा 80% तो मइय्याँ रअनर ने सादरी कछनखरनर। आ लेखा अक्कुन इंडिया नू हूँ एंगा लग्गी 50% ती गा मइय्याँ सादरी आलर कछनखरनर, विशेषकर नया जनरेशन जे रअनर, आर कुँड़ुख़ कत्थन 50% ती बग्गे सादरी चाहे हिंदी यूज नना। तो औंगे नम्है भाखा असन लोप मन्ना स्थिति मना लगी। एन्देरगे भने एन इसन निंगन टोकचकन, मझिन टोकचकन। एन एंग्है ऑफिस ती मानव अधिकार आयोग ती ओन्टा मॉनिटरिंग केरकाचकन। मातृभाषा नू स्कूल नू पढ़ाई मनी का मा मनी। मला? तब ओन्टा इसन हायु रअनर, हायु जात आदिवासी हिके, लेकिन लोप उन्मुख नू अबड़ारिन कैटेगरी नंजकानर। ई एका है तो एका देश ता, नेपाल ता दिम? ई नेपाल ता दिम, हायु बअनर, हायु। अच्छा। लोप उन्मुख नू अबड़ारिन उइकानर, कैटेगरी नंजकानर। अबड़ारी जनसंख्या हूँ बग्गे मल्ला, होले एन मातृभाषा ही अनुगमन हूँ रहचा मॉनिटरिंग, उसके बाद हायु जाति ही रहचा, होले केरकम हायु जाति समुदाय नू केरकम। असन अबड़ार हायु जाति नू बेंजरनर, अबड़ार ही अन्नी रई गोत्र गुट्ठी। अइय्या नू अब बेंजरनर, उसके बाद पूजा आजा निंगा गे पहिरन हुमरी रई, परंपरा नन्नर, पहिचान हुमरी रई, लेकिन भाषा अबड़ार बलनर। अबड़ार समाज नू अखनी गूटी दो आलर रअनर आरे कछनखरनर। होले अबड़ार हूँ मतलब, पच्चियर केरकानर इकला अन्नी मनोर बअना ही ठेकान मल्ला रे। एमन तिंगियर असन। होले अबड़ार ही तो भाषा एम्है लोप मना लगी बअना ही चिंतित रअनर। अन्ने स्थिति कुँड़ुख़र ही इंडिया अरा बांग्लादेश नू मा बरआ नेका। हाँ, अन्नेम बेसे लग्गा लगी, एंगा गे हूँ कि धीरे धीरे 50% तो मइय्याँ अगर परसेंट काल की कुँड़ुख़ कत्थन अम्बना की सादरी नू या हिंदी नू कछनखरना की तो धीरे धीरे लोप अवस्था नू बरआ लगी नम्है कुँड़ुख़ कत्था, विशेषकर इंडिया और बांग्लादेश नू। इसन ओन्टा बराम हूँ रअनर, बराम जाति, और कुसो रअनर, अबड़ा 600 समथिंग हजार एन्नेम रअनर, जनसंख्या बग्गे मल्ला। बराम ही शायद रई, कुसुंडा ही 600 समथिंग रअनर, जनसंख्या। होले कुसुंडा का बराम ही निंगा गे भाषा सिखरआ गे ट्रेनिंग चलाबाचका सर। लोप मना लगी बाचर की। एन्देरगे भने, जैसे कि नागपुर बअनर, झारखंड बअनर, आदिवासी ही गढ़ बअनर, मला कुँड़ुख़र ही गढ़ बअनर, आ ठाउन नू आ जगह नू एन्ने मंजा, होले तो निंगा गे लज्जास्पद ही कत्था हिके मला। जैसे नेपाल नू बग्गे जनसंख्या मल्ला, लेकिन इसन जा बग्गे रअनर तो भी, 100 बाय 100 कछनखरनर, एन्नेम 0.0001% मा कछनखरनर हूँ। जैसे कि अब चिया बगान नू झारखंड तरती, छत्तीसगढ़ ती काम नना, नलख नना बरचकानर। और अब पढ़चका लिखचका जागेर अब सब दिना शहर बजार नू रअनर, अबड़ार ही तंगदा बगर अब माहौल अन्ने क्रिएशन मा मंजा की मा कछनखरनर हूँ। लेकिन एन्ने जैसे कि अब एम आगे सानम कादम होले कुँड़ुख़ कछनखरदम, 100 जना लोगर रअका, एन असगरिया हूँ। अब जैसे ऑफिस नू फोन बरचा एंग्है नेख़ाम कुँड़ुख़ारी होले एन कुँड़ुख़ कछनखरदम। ऑफिस नू जैसे कि अब मेनर निंगदन सिखाबाचकी दी कि मला, होले दे निंगदन सिखाबाचका देने। अच्छा, ऑफिस नू कछनखरदर कुँड़ुख़ ती? जैसे कि अब एंगा फोन बरचा, एंग्यो इदुम फोन बरचा, एम्बासी फोन बरचा, जैसे कि एंगा हालासी फोन बरचा, होले एन कुँड़ुख़ नू कछनखरदन, असन 100 जना लोगर एन्देरगे मल्ला। अच्छा, असन एन्ने लजरना की कोई कत्था मल्ला कि आला, आला कोई मल्ला, कोई मल्ला, कोई मल्ला। हाँ, बहुत बढ़िया। एन्देरगे भने नीन कुँड़ुख़ नू कछनखरके आल तो निंग्है गोप एन्दा हूँ रहचा मला, नीन एन्देर कछनखरकी अबड़ार थोड़े बुझुरर। हाँ। नीन नेपाल कछनखरकी तो हमरा बुझुरर केरा। हिके मल्ली। हाँ, इसन काठमाडौं भ्याली नू नेवार बअनर आदिवासी ही। मला, त इसन उच्च आदिवासी बअनर की दुई झना रअनर का, दुई जाति, नेवार और थकाली, इबड़ार हर तरह ही, मतलब, हन्नी रअनर, हुमरी कुछ नू बढ़िया रअनर, जैसे पढ़चका लिखचका, जॉब हो नू, धन दौलत हुमरी कुछ नू बेस रअनर, अबड़ार औंगे दुई जातिन उच्च नू कना। इसन काठमाडौं नू नेवार जातर रअनर, इबड़ार हुमरी जात्रा गुट्ठी मनाबअनर, अपना हन्नी, चाड़ पर्व हुमरी कुछ मनाबअनर। अबड़ार दुई झना होले के डहरे मा एकोर, 100 झना लोगर एगुन तम्है जातन का, तम्है भाषा नू कछनखरनर। हाँ, इसन इंडिया नू हूँ, एन बहुत कुँड़ुख़ारिन बअदन कि साउथ इंडिया नू विशेषकर कई ठो भाषा रई, तमिल रई, मलयालम रई, आंध्र प्रदेश नू ओन्टा कछनखरनर, एन्देर बअनर अदिन। तो बहुत सारा कत्था रई, कन्नड़ भाषा रई, कन्नड़ रई। कन्नड़। हाँ, तो ये साउथ इंडियन जे भाषा रई, आद हूँ द्रविड़ भाषा हिके। तो आरिन एरदन एन कि आर एकसन हूँ भेंटारओर चाहे ऑफिस नू नीन जैसे तेंगा लगदी मला कुँड़ुख़ कछनखरदम। आर एकदम एकसन हूँ रओर, मल लजरनर, आर तम्है भाषा तुम कछनखरओर एड़पा नू चाहे ऑफिस नू चाहे एकसन। बस नम्है कुँड़ुख़र मल कछनखरनर। इंडिया नू ची द्रविड़ भाषा नू कै ठो भाषा रई? इसन ची नेपाल नू ची कुँड़ुख़ भाखा लिकला द्रविड़ नू पड़ा रई। मतलब इंडिया नू गा इदी मलयालम हूँ हिके, तमिल हूँ हिके, पूरा कन्नड़ हूँ हिके, और इसन ची कुँड़ुख़ भाखा लिकला हिके द्रविड़ अंतर्गत कुँड़ुख़ भाखा पड़ा रई। माने द्रविड़ भाषा परिवार बअनर, तो आम ऐसे हाँ, परिवार। पर इबड़ा हूँ बरई, तमिल गुट्ठी हूँ बरई। और काफी समान रई, मेच मुखी बहुत सारा शब्द गुट्ठी, वाक्य गुट्ठी। तो निंग्है इबड़ा निंग्है इबड़ा औंगे इदिन अगु बढ़ाबआ गे, निंगा गे ख़द्द तिम, एड़पा तिम सिखाबआ पड़ारो, नम्है कुँड़ुख़ भाषा ही महबा बतबआ तेंगा पड़ारो। आ मा मोदरा चा गे लोप मा होना चे बग्गे ती बग्गे कछनखरआ पड़ारो। हुमरी ती पहिले, पद्दा ती पहिले कुँड़ुख़ भाखन बछाबआ गे पढ़चका लोगर ती जॉब ने ननी, जागीर ने ननी, अबड़ा ती शुरू नना पड़ारो। आर ही तंगदा बगर दुम कुँड़ुख़ भाखा बलनर, आरुम बलनर। औंगे लगी। ठीक है, इवला कि नाम जे असन निम्है नेपाल नू खैर कछनखरदर, एम्है इंडिया नू एरदन कि एड़पा नू आयो बाबर दिम मल कछनखरओ तो ख़द्दर एकासे कछनखरओ। और कम, माने, कछनखरना चाहिए, ठीक, इंग्लिश हूँ, हिंदी हूँ कछनखरआ, सादरी हूँ, लेकिन कुँड़ुख़ कत्था मत हाँ, जैसे एंग्है फैमिली नू, अब एंग्है परिवार भितरी एंगदा अख़ी 11 बरस रई, मला, उसके बाद एंग्है एंगेर खोसी तंगदस 11 महीना क्रॉस मजस 12 नू लक्कर आस। आस अखनी दुई ठो भाषा बुझुरदस। मतलब कुँड़ुख़ भाखा हूँ बुझुरदस, नेपाली हूँ बुझुरदस। भाषा अख़ना संगे संगे कोई हर्जा मल्ला। हाँ। और ओन्टा कत्था नीन जे बाचकी कि नम्है कुँड़ुख़ भाषा तबेम परदा ओंगो, जब इदे ओन्टा सार्वजनिक भाषा बेसे मनो, जैसे अंग्रेजीन, भाई, खाली इंग्लिश आलर, इंग्लैंड ता आलर कछनखरनर, एन्ने से कत्था, मतलब, पूरा दुनिया कछनखरआ। तो नम्है भाषा नू एन्ने कुछ नाम सार्वजनिक ननोत कि ओर्मर दूसरा जाइत गही आलर हूँ कछनखरओ, तो आद तो बढ़िया कत्था हिके कि भाषा परदो। निंग्है कत्था ती मेना ओथरआ लगदन, एन्ने कत्था एंगा लग्गिया, निंग्है कत्था ती। कि नम्है भाषा अगर निकी मुस्लिम आलर हूँ, या हिंदू आलर, या तो अदर कास्ट वालर हूँ कछनखरओ, तो अत्तु कोई तकलीफ मा मन्ना चाहिए, कछनखरआ चाहिए, अत्तु भाषा परदो, नम्है व्यापकता परदो। जैसे कि एक बेरा एंग्है बेंजा ती अगुम, मतलब, एन इंटर पढ़आ लक्कन होले, ओन्टा संस्था चलाबाचकी चा वॉलंटियर, मला, होले विदेश ती हूँ आलर बरआ लगियर, नेपाल ती हूँ, अबड़ार संगे रआ की, अब इंग्लिश नू स्कूल गुट्ठी नू, प्राइमरी लेवल नू, मतलब हन्नी स्वास्थ्य संबंधी, न्यूट्रिशन संबंधी अबड़ार क्लास होआ लगियर। होले मतलब नेपाली या इंग्लिश नू गार अन्नी मनो, अबड़ार गे तकलीफ मनो, नेपाली कछनखरआ गे मा बुझुर विद्यार्थी बाचर की नेपाली एक झना, एक झना विदेशी रई बाचर, मला। होले ओन्टा बभना कुक्कोस रहचस, नेपाल तस तो। होले आस एड़पा नेमा गोटेम कुँड़ुख़ कछनखरआ लक्कम। होले आस गे इंटरेस्ट मंजा केरा। आस होले एंग्है ककस तंगदा बगर सन्नी सन्नीम रहचर। होले अबड़ार गे चॉकलेट उठेंदा चिओस। ले इदिन, इदी ही मतलब एन्दरा हिके बा की आस नेपाली नू मेनोस नीम कुँड़ुख़ नू तेंगा। आस मतलब 6 महीना रहचस। उसके बाद 6 महीना एक कोर्स मना लिया अबड़ार ही, होले चले केरस। आस अखनी गुट्ठी हूँ एड़पा कास होले, एंग्है इंगियो एम्बर गने कुँड़ुख़ नू कछनखरदस, अखनी हूँ। गोड़ लगदन आयो हो गे छाती। ओन्टा छोटा सा तेंगादन कि आसाम नू ओन्टा रअदस सदान, सदान मने ये साहूकार गुट्ठी मन्नर, साहू गुट्ठी मन्नर। तो आस गही ओन्टा पोएम ईरका रहचकन कुँड़ुख़ नू। एकदम ठेठ आस गही रागे हूँ और आस गही बक गुट्ठी जे कमचका रहचस कविता, एकदम बढ़िया, एन कुँड़ुख़र ती सोचकन, तो बहुत बढ़िया लग्गिया एंगा कविता। फिर पता लगबाचकन ईस एकसतस हिकदस, तो एंगा पता लग्गिया कि आस बागडोगरा, पश्चिम बंगाल, वेस्ट बंगाल तस। अने एकअम से एन फोन नंबर बिद्दकन कि फोन नेचकन और कछनखरकन आस ती। मेंजकन ख़ने बास कि एन कुँड़ुख़न मलदन, एन सदान हिकदन बास। तो इन्दा बढ़िया कुँड़ुख़ एका रहत है, कविता कमचका निंग्है रागे गुट्ठी, उर्मी जाको कुँड़ुख़ रई। बहुत खुश मंजकन एन और बाचकन निंग्है कवितन एन एंग्है चैनल नू सआलदन, निंग्है कोई दिक्कत रई का मला? एन बाचा अरे मला भइयो, एकदम बिल्कुल सआ, इधर कुँड़ुख़ कत्था परदना चाहिए। अदिन एन सज्जकर सकर हूँ मझी नू, यूट्यूब नू, कुँड़ुख़ वर्ल्ड नू। तो अब एन्ने बहुत मनी काली। सोचना, हाँ, इदिन सोचना ना, कोहाँ कत्था हिके का, नम्है लागी, नम्है भाखा बछाबअना लागी, परदना खतरी, इदी तरा नमा गे सोचआ पड़ारओ बअना लखा एंगा लग्गी का। इदी खतरी अब एकासे एन्देर नना पड़ारओ, इदिन अब एन्देरुम कमिटी समिति कमआ की हुना, एन्देर गे बहने नेपाल ती बग्गे आलर तो इंडिया नू पढ़चकनर, बांग्लादेश जा जॉब उठी रअनर। अब नेपाल नू भरखर भरखर जॉब तेरा हन्नी, पहले तो बग्गे टीचर तेरा लग्गा लियर, अखनी ची हन्नी तेरा लग्गा लगनर, मला। ई समावेशीकरण बरचका ती बग्गे जॉब तेरा कोरआ लगनर, अक्कु नौकरी तेरा। पहले हूँ रहचर, मा रहचर ही बात मल्ला। अखनी और निंगा गे हन्नी उत्साह हूँ मना, उत्प्रेरित हूँ मना लगनर। अब ई भाखा ने अब कछनखरआ गे, परदआ गे, अब उत्प्रेरणा नना पड़ारओ, बढ़ावा पड़ारओ, मनोबल बढ़ावा पड़ारओ, एन्ने मनो होले नम्है पुरखर ही धरोहर खतम मनो को, नम्है आइडेंटिटी हन्नी मनो को, मुद्रो कालो बआ की। अब निंग्है आइडेंटिटी मारो, नीन कुँड़ुख़न हिकदन बे, सान ले कुँड़ुख़ भाखा नू कछनखरआ बाचन, मा कछनखरआ निंगा तो लज्जे मंजा केरा, लज्जास्पद मंजा केरा। निंगा गे असन निंगा गे निंग्है भाखा मल्ला होले निंगा गे अवसर हूँ मा चिआ सकनर। हाँ, तो ई कत्था नू छोटा सा बआ बेद्दन कि भाषा जे रई, एंग्है ख्याल ती का सबसे कोहा का आइडेंटिफिकेशन हिके ना, ओकर एकदम, एकदम। हाँ, जैसे धर्म बआ, चाहे सरना धर्म जैसे मनाबआलदत प्राकृतिक धर्म, तो प्राकृतिक धर्म नू गा मुंडर हूँ का कहनी नन्नर, मुंडर और हो, दूसर दूसर जाति जब एम्है छत्तीसगढ़ नू गोंड़ी जाति हूँ नन्नर। तो अगर नीन कुँड़ुख़ कत्था बल्लदय, निंगन एकासे अख़ोर कि नीन कुँड़ुख़ हिकदय, आद का दूसरा हूँ। हाँ, एकदम, एकदम, एकदम। तो आइडेंटिफाई गे मल मनो मला कि कुँड़ुख़ की। अन्ने में कुछ आलर ईसाई हूँ मन्नर, हिंदू हूँ मन्नर, तो भाई ईसाई नू का दूसरा हूँ रअनर, ईसाई नू कुँड़ुख़र दूसरा रअनर। तो नीन अगर कत्था नू बल्लोय, लेकिन निंगन एकासे अख़ोर कि नीन कुँड़ुख़ हिकदय। तो नमा गे भाषा अख़ना बहुत जड़ रई और इदिम उर्मिन ती कोहा मने ओन्टा आइडेंटिफिकेशन। इदे आत्मसम्मान हूँ चिई मला, नीन कुँड़ुख़ भाखा सान कछनखरआ आत्मसम्मान गौरव फीलिंग नन्ती, महसूस नन्ती मला। निंग्है भाखा मा रओ होले असन निंग्है ना आइडेंटिफिकेशन रओ, पहचान रओ, ना निंग्है गौरव रओ, ना आत्मसम्मान मनो। भाखा उमरी कुछ ती निंगा गे, ई भाखा निंगा गे परिवर्तनशील इकला मा मनी मला। एन्दरा वैज्ञानिक प्रविधि मल्ला मला निंगा गे अखनी आई, एन्दरा बअनर पहले मोटा वाला, सन्नी वाला मोबाइल बोका लक्का ती, उसके बाद स्मार्टफोन बरचा, आईफोन बरचा। ई तो निंगा गे बेड़ा अनुसार एकासे हन्नी टेक्नोलॉजी चेंज मन्नेम काली, अन्नेम निंगा गे उथरुनुम काली। भाषा तो इकला हूँ हन्नी परिवर्तन मा मना सकी, है कि मला सर? अच्छा, हाँ, ओन्टा सवाल नन्दन एन कि कुँड़ुख़ नेपाल नू ऐसे बहुत सारा कत्थन समटाचकी, लेकिन फिर भी ओन्टा कत्था मेना बेद्दन कि नम्है कुँड़ुख़र जे रअनर नेपाल नू, आर एका एका अड्डा नू ने बग्गे संख्या नू रअनर। जैसे कोहा कत्थम बस्ती के बस्ती रअनर, बअना की मतलब बहुसंख्यक नम्है कुँड़ुख़र एका एका अड्डा नू रअनर। जैसे सुनसरी गुट्ठी नू मेंजकर रअनर। सुनसरी जिला 1 नंबर हिके। उसके बाद मोरंग, उसके बाद झापा, उसके बाद बारा, पर्सा, रौतहट, सिरहा। सिरहा, उसके बाद भोखरा 7 बअनर है ना, भोखरा 7। भोखरा नरसिंह अखनी गाउँपालिका हिके, आद सुनसरी जिला हिके। सुनसरी जिला नू भोखरा नरसिंह गाउँपालिका पड़ा रई। अच्छा। अइय्या नू सुनसरी नू हुमरी ती बग्गे 70 झोरा बअनर, 70 झोरा गाउँपालिका। हाँ। असन ची हुमरी ती बग्गे तनगुना, नरसिंह भोखरा, इनरवा नू रअनर। अखनी पश्चिम नेपाल नू रअनर, पश्चिम नेपाल नू इजगु तरतिम केरका तो हिकनर, लेकिन अखनी असन पद्दा दुम रई। ओ, तो मने काफी पश्चिम नेपाल महाकाली। ढेर बग्गे अड्डा नू नम्है कुँड़ुख़र इदिंग मतलब रअनर, सुनसरी, इनरवा, मोरंग और एन्देर एन्देर अड्डा काफी रअनर। झापा। झापा। झापा, इलाम, इलाम। हाँ। तो बहुत बग्गे बाल ईस्टर्न पार्ट नू, मतलब पूर्व तरा रअनर बअना। ई काठमांडू मंजा केरा मझी नू मला। पूरब तरा रअनर होरमर ती बग्गे। तो और सवाल रई ओन्टा, कुँड़ुख़ समाज नू मुक्कर गही स्थिति एकासे रई और मुक्करिन नम्है समाज नू मने नेतृत्व नना खतरी गे या तो आगे बढ़ाबआ खतरी गे या समाज नू कुछ ननोर। तो आर खतरी गे नमा गे एकासे उपाय नन्ना लगो, एन्देर नन्ना पड़ा? पहले तो मुक्कर गही स्थिति नम्है समाज नू एकासे एरदी नीन, नेपाल नू चाहे इंडिया नू? मुक्कर स्थिति तो अब नम्है समाज नू बा का और समाज नू हूँ अब मेता ती तो ख़ोख़ाम रई, मला और जातिर ती बग्गे नम्है समाज नू ख़ोख़ा रअनर। एंग्है विचार नू, अब नेपाल नू एन अखनी जॉब नू एज अ ऑफिसर एन लिखला अखनी रअदन। एन लिखला रअदन। और अब पढ़ा गे तो पढ़ा लगनर धीरे धीरे, लेकिन एन्देर बअनर जैसे कि अब पढ़ोन कि जागिर जे बअनर, जॉब जे बअनर, आद ख़ेक्खन बरो बअनर सोचनर, आ सोच से ही परिवर्तन नना पड़ार, अगु बरआ गे। मला, अब पढ़चका लेकिन नीकुम तो एरोर कि निंगा जागिर मा चिओर। जा तक नीन अदी खतरी लोक सेवा मा लड़े, नीन परीक्षा मा चिए, होले तो निंगा गे मा मनो, नीकुम बरे की नने तो मा बओर, मला। और नम्है समाज नू एकासे रई बने पढ़ते पढ़ते अब कतेक मझी, एन्देर बअनर हन्नी परिवार ता हन्नी मा मिलरई वातावरण होइक रती। एन्देर मने पहले ता आलर बग्गे पढ़चका मल्लर, औंगे कत्था बते कम बअन मा बुझुरनर अबड़र ही पढ़चका अनुसार, हाँ, पढ़चर की जागिर ननोर बअनर। अन्नु अखनी बहुते आगू बढ़रका रअनर, सरकारी ती बग्गे मेडिकल तरफ बढ़रका रअनर नेपाल नू। नर्स, अनमी, बीएससी नर्सिंग गूटी रअनर अखनी नेपाल नू। उसके बाद टीचर तरा हूँ रअनर। सरकारी नू बा होले एज अ ऑफिसर एन लिखला रअदन, और अन्नी मेतर तो रअनर। उसके बाद अब इंडिया नू तो अब नेपाल ती बग्गे मनोर हूँ, एन्देर गने बग्गे पढ़चका रअनर, जनसंख्या हूँ बग्गे रई। अस्ता अनुसार तो बग्गे मन्ना चाही। अन्नु ख़ोख़ाम रअनर बअना। इदिन अब एन्देर गे मने आर्थिक रूप नू मंजा, सामाजिक रूप नू मंजा, मुक्कर आगू बरआ पोलका रअनर, अपना भॉइसन हूँ उइया पोलका रअनर, मेतर अबड़ारी भॉइसन मा मेंजका रअनर। अच्छा, इबड़ा कत्था का मंजा कि जो भी कत्था और शिक्षा की कत्था, तो शिक्षा नू खैर इंडिया नू अक्कुन पेल्लर जे है या तो सुको है, काफी तरक्की नना और भी शिक्षा बहुत काफी अच्छा मना लगी, जॉब नू भले कम रअनर हन, लेकिन शिक्षा अच्छा मना। ईद मंजा शिक्षा जो भी कत्था या आर्थिक या गैर जातिर नू मुक्करिन असन बराबर हक मा चिअनर, आरिन तम्है दबाबअनर कुइनर, और आर गे हक अधिकार मा चिअनर, बआ गे मौका मा चिअनर, धार्मिक अड्डा नू काला मा चिअनर। तो मने एक तरह ती आरिन दबाव चिअनर। तो नम्है कुँड़ुख़ समाज नू एकासे एरदी कि नम्है कुँड़ुख़ समाज नू मुक्कर बराबर हक रई और आर इन्द्रिम कत्था उइना चाहे इन्द्रिम, आर इन्द्रिम प्रेशर तो मेतर मल नन्नर। एन्ने बेसे कत्था एन्ने मंजा केरा, अब नम्है समाज हूँ और समाज ती गेच्छा मल्ला, आ समाज गने जुड़रकी रई मला। एन्देर गने मेतर अब आ समाज मेतर गने ओक्कनर ओलना। अब आदिवासी समाज नू मुक्कर ही मुख्य भूमिका मनी बअनर। आद हूँ हुमरी एड़पा नू मा मनी। हुमरी एड़पा नू मा मनी, एक एड़पा नू बुझुरनर एड़पा नू नन्ना मला अंदे। और समाज नू दबाबअनर हनी बअनर तन्ने कुँड़ुख़ नू अन्ने तो मल्ला अखनी मला अंदे। तरा जैसे कि अब एम्है ऑफिस नू 50% ती बग्गे मुक्कर जागिर नू रअनर का, मेतर ती। मेतर ती बग्गे 50% मुक्कर रअनर एम्है ऑफिस नू, केंद्रीय लेवल नू मात्रे। अन्नु हूँ असन अब मेतर बराबरी तो मुक्कर अवसर मा चिअनर मला। तो नम्है समाज नू अन्ने भी का एकासे, नम्है समाज नू जैसे एड़पा नू अन्ने, नम्है समाज नू अन्ने भी। अदिन अब अगु ओन्द्रा गे का एन्देर नना पड़ार बअना एंग्है विचार लेके। जैसे कि नम्है समाज नू पढ़चका कुकेर हूँ गैर आदिवासीर गने बेंजा नन्नर मला अंती। नना लगनर अक्कु। हाँ, हाँ। कुक्कोर हूँ अन्नेम नन्नर। अब नेपाल ता एक दुई ठो केस बओन, इंडिया ता हूँ बओन एन। जैसे अब नेपाल नू नम्है दई ही पाला नू एंग्है दई ती 5 वर्ष किइय्या हिकदन। आ 10 नू पढ़ा लिया, ख़ने एन 5 नू पढ़ा लक्कन। होले आ टाइम नू एंग्है दई मतलब पढ़चका नू बग्गे। होले अदी ही अब, होले आ टाइम नू अब भाग्य लिखचका बेका, अदी टाइम नू अब कुक्कोर हूँ पढ़चका मा मंजर की आद इंटरकास्ट नंजा, एंग्है दई। इंटरकास्ट हिके। उसके बाद ओन्टा इंटरकास्ट नंजस, होले असन बराती केरस की नंजस का। एंग्है लायकी कुँड़ुख़न नू मल्लर बाचर की, मल्लर बाचस की आस नंजस। उसके बाद नंजस मला होले, जब नीन पढ़चका लिखचका रअदय, निंग्है बराबरी तो मल्लर पेल्लर पढ़चका। होले नीन एकरती कम पढ़चका, एकरती आर्थिक रूप नू कम मंजका, एड़पा ता कुकेरिन बेंजरे की नीन अवसर चे, नीन पढ़ते धैर्य नने, अदिगे साथ चे, कि अगु बढ़ाबे, तब ना समाज ता मुक्कर अगु बढ़ोर। जैसे कि एंग्है बेंजा एन बीबीएस एग्जाम चिच्चकन ख़ने एंग्है मंजा। एन अबकी जागिर हूँ मा नना लक्कन, एन्देर हूँ मला, एन एड़पा नू ईरकन की रहचकन। एड़पा नू रहचकन, एन काठमांडू नू मा बरचकन। उसके बाद एन 2007-6 नू काठमांडू ई मानव अधिकार आयोग नू इंटर्नशिप नना गे बरचकन 6 महीना ही। आ टाइम नू 2006 नू बरचकन, 2007 नू अंतरिम संविधान नू समावेशीकरण ही हन्नी नंजर। महिलार गे 33% सीट सुरक्षित चिच्चर जॉब नू। उसके बाद आदिवासीर गे 27% और नंजर की 100% पुगाबाचर की चिच्चर। होले तो एन महिला हिकदन, 33% नू एन भिरारा पबोन। आदिवासी हिकदन 27% नू पड़ारोन। हाँ, हाँ। उसके बाद एन खुल्ला नू पड़ोन, 100% नू फेर खुल्ला नू पड़ारोन एन तो। हाँ, लोकसेवा नू। होले एंगन ईस, मतलब ओन्टा कहावत रई पच्चा, जैसे कि मेतर ही अगु बढ़ना, सक्सेस नू, मतलब सफलता प्राप्त नन्ना नू, सफलता हन्नी नन्ना, हासिल नन्ना नू, मुक्कर ही कोहाँ योगदान रई हेक्खा मनी बानर, लेकिन एन बओन, एंग्है सफलता इया गूटी अंड़सना नू एंग्है आलस ही हेक्खा रई। आयो बाबा ही तो रई, एंगन शिक्षा चिच्चर, बढ़िया संस्कार चिच्चर, पढ़ताचर, लिखताचर, पोसर बढ़िया से। आद तो रई, एक नंबर आर हिके। लेकिन अखनी इया गूटी अंड़सना नू तो आस ही कोहाँ योगदान हिके मला। थोड़ा सा आसे, मला एक, आसे। श्रोतारिन तेंगा बेद्दालदन ओन्टा कत्था। हाँ। कि जे एरा लदर चैनल नू भाई बहिन बगरो, तो नम्है सरना उराँव जे कछनखरआ लगी बहिन, ईद काहे कि एंग्है आलस बाचा कि तेंगा लगी ख़ने थोड़ा सा आस गही बारे में तेंगा बेद्दालदन कि आस साहेब बेचन उराँव हिकदस, गोरखापत्र नयाँ नेपाल बअनर अदी गही कुँड़ुख़ पेज गही एडिटर हिकदस, संपादक हिकदस और हर 15 दिन आ पेज भी रई और लगातार आस ई नलख ननालदस और सामाजिक नलख ननालदस दिम आस गने एन ख़ोख़ा एका मतलब निम्है ती भेंट नन्तोन। तो थोड़ा सा एन परिचय चिआ बेद्दालकन, निंग्है कत्था जारी हिके। आस नेपाल टेलीकॉम नू नलख नन्दस। आस ऑफिसर हिकदस अखनी। आस जे एंगन साथ मा चिअना, एंगन आस उत्प्रेरणा मोटिवेट मा नन्ना, मनोबल एंगन मा बढ़ाबअना, आस नीन एंग्है ती कम पढ़चकी दी, नीन जागिर मलकी, नीन एड़पा नू मेरे, बअना होरते अखनी इया गूटी अंड़सा मा अंड़सा मला दनी। औंगे, बेंजा पाही मनी दुई झनर ही, मुक्कर मेतर ही, पेल्लोर जोंख़र ही, अबड़ार ही ओन्टा, मतलब, शारीरिक संबंध लिकला उइना, एड़पा लिकला एरना, ख़द्द लिकला जनमाना, एड़पा तर नलख लिकला मल्ली मला। अबड़ार ओन्टा रथ जब आनर दुई ठो पहिया मनी, ओन्टा मुक्कर ओन्टा मेतस हिकदस। ओन्टा पहिया दुम मारो बेस्सो, दोसरा पहिया नतख़ा अम्बो गाड़ी। आ रथन अगु बढ़वा ओंगो। हाँ, आदुम हिके औंगे, इन्नेला हर साल नू ओन्टा जोंख़स सरकारी हिके नेपाल ता बैंक, राष्ट्रिय वाणिज्य बैंक बअनर इसन। होले अइय्या नू आस जॉब एक दुई बरस मंजा, बच्छर मंजा ओथरकस, जॉब नन्दस। मास्टर डिग्री नंजका रअसस। होले आस गैर आदिवासी पढ़नी कुकेन बेंजरस। नामे तेन मा तेंगकन, नेखय हूँ मा तेंगोन। हाँ, नंजस। आर सही, आसिन मेंजका मेंदर गे एन्ने। होले एंगन कुकेर अखनी तो पढ़चका कम मल्लर, मास्टर पढ़चका रअनर, बैचलर पढ़चका रअनर, इंटर नंजका रअनर। होले आस बास एक दू जन आरिन ईरकन एंगन, अबड़ार रिजेक्शन नंजर, एन्ने बाचर, अन्ने बाचर। अरे बाबा, दुई झनर बाचर, तीन झना, पाँच झना बाचर, होरमर तो मा बाचर निंगा। निंगा तो धैर्य उइया पड़ार होले, नीन एन्ने बाचके ने दिन ननोन केदोन चोन, एन्ने ननोन केदोन चोन बाकी। और होना से नीन तो गारे आदिवासी बेंजके, तो हन्नी मा मंजा, सॉल्यूशन मंजा ता, समाधान मंजा ता। अच्छा, ओन्टा कत्था और, मुकर, ओन्टा कत्था और मेना बेद्दन मझी नू कि जैसे अदर कास्ट वालारिन नम्है कुँड़ुख़र मेंजरनर कयाला, कुके चाहे कुक्कोर, तो नम्है जे पुराना कस्टम रई, एन कुँड़ुख़र गही इतिहास गुट्ठी ईरकन। तो अइय्या जे रिवाज रई, कस्टम रई, अन्नु अदर जाति नू विवाह नन्ना गही अइय्या रोक रई, या अदिन इजाजत मल चिअनर कुँड़ुख़र, नम्है जे पुराना रीति रई। तो निंग्है दृष्टि नू एकासे लग्गी कि नम्है कई आलर अन्ने बेंजरनर, नमा गे काना चाहिए नम्है आलर गे, या ओन्दरना चाहिए पेल्लो गुट्ठी? अब अखनी एन्ने रई सर, एन्देर गे बने, एन्देर बअनर देश ता संविधान निंगा गे 20 बर नीन बेंजरना उमेर मंजा केरा होले नीन अपना इच्छा अनुसार रोजआ गे पबे, पेल्लो जोंख बअनर की। औंगे अखनी ता जोंख़र पेल्लर कानूनन तेकनर की चलरनर। ओन्दरना तो मा चाही। अब ओन्दरे होले निंग्है समाज नू घाटा रई। कुके केरा अदर कास्ट नू अन्नु घाटा रई, कुके बरचा अन्नु घाटा रई। अखनी ओन्टा कुँड़ुख़ कुके ही तो अवसर केरा मला हुसन। हाँ, हक तो अधिकार चइल केरा, हाँ। चल केरा। निंगा दोसरा कत्था, कुकेर तो अदर कास्ट नू नंजर होले नीन जे, निंगे मतलब आयंग बाबा गर जे निंगन ओन्टा सपना एरनर की एंगदा एन्ने ननो, एंगदा से एन्ने ननो बअनर की लगानी लगा बअनर, पढ़तानर लिखतानर, अदिन लगानी बअना, होले तो निंग्है लगानी केरा, दोसरा जात नू केरा, नीन जॉब नने दोसरा जात आलर मुख, निंग्है जात नू तो आद मा बरो, निंग्है फैमिली नू तो मा बरो। जैसे अब इंडिया नू हूँ, इसन ता पेल्ला जोंख़र अपने ओन्टा बीएससी नर्सिंग नंजका अखनी बअना डॉक्टर नंजस, आसी बराती केरस की बेंजरस, अन्ने नन्ना मा चाही राजा का, अदिन। अदिन अब संविधान कानून एरे होले रोका गे हूँ पोल्ले नीन, नीन मा बेंजरा पबे बाकी रोका हूँ पोल्ले। औंगे लेके अब रोका गे हूँ मिलरा। तरा बेंजरर की ओन्दरर होले नीन निंग्है समाज नू ढलाबआ पड़ारा। निंग्है कास्ट नू ढलाबआ पड़ारा, निंग्है संस्कार चाआ पड़ारा, निंग्है भाषा सिखबआ पड़ारा। दूसरा बात तेंगदन एन, जैसे कि राँची नू हूँ रअनर एक दू झना चिन्हचका, आर तंगदा बगरिन अब तामुन बेंजनर चिअनर, बिंजियर चिच्चर। एंगा गे इनविटेशन बरचकी चा एंगन बरआ बाचर की, जबकि आलर समाज गे अगुवा हिकनर। मंच नू कानर कोक्कनर, भाषण चिअनर, तामुन अन्ने ननोर होले पद्दा ता आलरिन अबड़ार एन्दरा सिखबओर, समाज ता आलरिन अबड़ार एन्दरा सिखबओर। हाँ, एन्ने एन ईरकादन कि नम्है कुँड़ुख़ का, कुँड़ुख़र खतरी के आदिवासी के बहुत कोहा कोहा कत्था गुट्ठी कमनर, सामाजिक नलख गे ननर, लेकिन तामिम अदा बेंजरनर गुट्ठी, तले गा ओन्टा गलत नमूना बरई बा। नमूना। अदिन में एरनर की निंगा गे ने आर्थिक अवस्था कमजोर रअनर, ने मा बुझनर, अबड़ार ख़द्द ख़र्रार गे बहुत घाटा रई मला। फलनस तंगदन पढ़ताचस, तंगदासिन पढ़ताचस, अबड़ार एन्ने नंजर नीन नेला एन्ने नने, एन्देर गे पढ़तोम बअनर की क्वेश्चन रई अन्नी प्रश्न चिन्ह खड़ा ननर तंग्यो तम्बर, समाज ता लोगर। इन्ना नीन पढ़ता लगदी, पढ़ा लगदस निंगदास, निंगदा एन्ने, नेला निमारिन एन्ने ननोर ढोकाचोर बअनर की समाज ता लोगर हूँ एलकतानर, समाज ता लोगर हूँ एलकतानर। अब इंडिया नू अब नेखा इनविटेशन बरचकी चा अबड़ार बिंजियर तंगदा बगरिन। अबड़ार तो अब बिंजियर तो नीन तंग्है आदिवासी अनुसार बेंजना तब ना, अबड़ार तो केरर के अबड़ा के अनुसार मतलब बिंजियर। कि एम फलना जातिर गने बिंजकम, समधी जोड़चकम बअनर की अबड़ार पार्टी चिअनर, भोजे नन्नर, आद तो गलत कत्था है की। आद हूँ। तो बिंजके गुपचुप नना ना। ई बहाना नू एन कुँड़ुख़रिन बआ बेद्दन कि नम्है कुँड़ुख़र की जे संस्कृति रई या रीति रहचा, आ हिसाब ती नन्ना समाज नू बेंजरना गुट्ठी गही इजाजत मल्ला। और अगर नीकिम एन्ने नन्ना आरिन नम्है समाज तरती के बहिष्कार की व्यवस्था रई, रीति नू। बहिष्कार की व्यवस्था। हालांकि ओन्टा सार्वजनिक कानून की विषय नू नीन बओय होले आद इंडियन कॉन्स्टिट्यूशन या तो नेपाल की कॉन्स्टिट्यूशन इजाजत चिई। अगर बालिग रअनर कुक्को कुकोयर अगर बालिग रअनर, आर गे उमर बालिग मनी काली होले आर स्वतंत्र रअनर, बेंजरा मनर, लेकिन नम्है समाज इदी खतरी के अन्ने इजाजत फिरी मल। कस्टमरी लॉ मा एरनर मला इसन होले आबा की। हाँ, हाँ। कस्टमरी लॉ तो मला। जैसे ईडीएचआर, हने, हाँ, एन्देर बअनर, यूडीएचआर बअनर, यूनिवर्सल डिक्लेरेशन बअनर, यूएन ही चार्टर हनी नू। अइय्या नू हूँ रई, मतलब, ई बरस पुगसर अपना सब रोज अब अनुसार निंगा गे संविधान कमरी के, संविधान टेकनर की नन्नर पढ़चका लिखचका लोग। अक्कुन निंगा गे समाज ता लोगर गे क्या बग्गे घाटा, पद्दा ता आलर, कुकेर, पेल्लर, जोंख़र गे क्या बग्गे घाटा रई, अबड़ा गे क्या बग्गे, एन्देर बअनर समस्या ही हन्नी फेस नना पड़ा रई, अदिन अबड़ार मा बुझतनर मला। सरना उराँव बहिन, निंगा गे बहुत बहुत धैन बखदन, का नीन कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल नू निंग्है व्यस्त समय नू ओन्द्रअर की बरचकी, और जाको कत्थन, बहुत सारा कत्थन तिंगकी, नेपाल ता, इंडिया ता, बांग्लादेश ता, मानव अधिकार आयोग की कत्था, कुँड़ुख़ भाषा की कत्था, और नम्है कुँड़ुख़र एकसन एकसन रअनर, और कुँड़ुख़ कत्था एकासे परदो और पसरारओ, तो इबड़ा उर्मी कत्था खतरी के बहुत बहुमूल्य निंग्है विचार रहचा, और एन्ने कत्था शायद ही कुँड़ुख़र गे मेना गे ख़क्खरई, निंग्है ती कत्था कमअर की एन गा बहुत खुश रअदन दिम, और एंग्है ख्याल ती जाको कुँड़ुख़र जे अक्कुन एरलनर, आर हूँ निंग्है ई कत्था ती बहुत प्रेरित मनर नेकन और मनोर दिम, और आर गे बहुत सारा लूर और बुद्धि हूँ निंग्है ई कत्था ती। तो एन निंगा गे कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल तरती के बहुत बहुत धैन बखदन, ओ लग्गी। एन हूँ निंगन धैन बखदन।